संगवारी हो देख सकथव, ये हरे होली वाला ठेला। का संगवारी हो देख सकथव, आज के सामान ऐसे बांध के लेगत हव, काबर कि मोर संगवारी मन नहीं आए। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो देख सकथव, मैं अभी पियत हव चाय, अब बालसमुंद आ रहे हैं, त बालसमुंद में अच्छा थोड़ा सा माहौल हे, काबर कि कल हवय होली, त होली सब देख सकथव, वहाँ दे रंग गुलाल के हे लगे ठेला, अउ देती अउ लगे हवय दे। त संगवारी हो, मैं आप मन ला देखावत हव रंग गुलाल के ठेला ला। तब संगवारी हो चाय पी लेथव, ओकर बाद लेगहूँ आप मन ला। संगवारी हो देख सकथव, ये हरे होली वाला ठेला, का का रखे हे। कैसे रुपये पूड़ा लगा है जी? कैसे जी? कैसे रुपये पूड़ा लगा है? पैकेट मतलब? कैसे लगा है दोस्त? पैकेट? हरा वरा कलर नहीं? खुला में? काबर नहीं रखे त जी? काबर नहीं रखे त? ये कतेकन होही यार? त संगवारी हो, मैं आ गया हूँ अकेला घूम घाम के, देख सकथव अभी देवांगन के होलसेल, लेकिन मैं सामान ले रहे हूँ और लेके बाद देख सकथव अतका मन ला मैं निकाल रहे हूँ, लेकिन देवांगन जोड़त नहीं वहाँ दे। पूरा फुल पब्लिक हे ना अभी तिहार के सेती, कल होली हे तेकर सेती भीड़ हे गा। काकर ला देखन, काकर ला होगे खुदे देवांगन। मोर ला जोड़ देतिस त मैं टूप ले जाते, लेकिन वो देवांगन ह नहीं जोड़त हे। लिख दा, लिख दा के कोनो नहीं लिखत मोर सामान ला। रेंग दूँ टूप ला मैं जगला। पब्लिक के संगवारी हो देख सकथव, पब्लिक के भंडार हे जगह, तिहार के वजह से बहुत ज्यादा पब्लिक हे गा। सब अपन अपन ला घुसर गे देवांगन के दुकान में। मोर गांव के आदमी काम करथे, तुहू ल कहात हन, तुहू नहीं लिखत हे। अउ दू झन अउ हेल्पर हे, तुहू मन नहीं लिखत हे, मैं ही लिखंव का? ये में नहीं भैया, लाल लगी है, कुछ सामान उनके लिए। अउ टोस हवे, टोस। मैगी एक पेटी। हाँ, टोस। टोस हरे हे मारियो। 20 के इलायची क्या ग्राम है? सदाबहार, सदाबहार। तो संगवारी हो, आधा घंटा मेर खड़े हो अउ बैठे रहे, तब जाके आदमी ह लिखिस, नहीं त नहीं लिखत रहिस। नहीं, लंबा टाइम ले खड़ेच रहे, खड़ेच रहे, चिल्ला चिल्ला के परेशान हो गए रहे, तब जाके लिखिस मन है। यूट्यूब में डालथन ना जी, देख सकथव। हमर गाँव का आदमी उहू ल कहे रहेंव चिल्ला चिल्ला के, उहू नहीं लिखिस हे। ले देवांगन मोर ला लिख दे दोस्त। संगवारी हो देख सकथव, आज के सामान ऐसे बांध के लेगत हव, काबर कि मोर संगवारी मन नहीं आए। अउ देवांगन के दुकान हे तो कस के भीड़ हे यार। दुकान के भीड़ बिहंचक। त संगवारी हो, आज तो मोर संगवारी मन नहीं हे, तो देख सकथव रस्सी में बांध के लानत हव यार सब सामान ला। मोर संगवारी मन कहाँ कहाँ गे कोई पता नहीं, एकर से नहीं हे, एकर से देख सकथव सामने में रख के अउ पीछे में बांध के लानत हव। त संगवारी हो, कोनो जगह गिर गुरा जाहूँ, ओकर से मोबाइल ला नीचे रख लेथव, तब तक सीधा घर जाथव, घर में मिलथन। अब आज होली, कल आज होली वाला सामान वामान लूँ कहत रहे, तू नहीं ले पाए। अब कल संगवारी हो, हमर गाँव में होली हे, तब गाँव में दुकान उकान में होली उली हे, टीम खेले जाही। तो संगवारी हो, सबसे पहले मैं घर पहुँचत हूँ यार, फिर गिर गुरा दे। ओए, चल ले, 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 जा, ले जा। हाँ, 10 के किथा तोला 1 रुपया खाहूँ ना गा। हाँ, खोल भाई। चल ले। खोल ना रे, खोल ना तो हम लेबे नहीं पैसा तुमसे। कौन वाला? छोड़, कौन वाला? ये दे वाला छोड़ ये दे। भांचा बल है गा, थोड़ा। ये भंडारी बेटा आगे। अरे नीचे है, खराब हो जाही। ये देला से निकालना तो धर निकाल दे रे। ऐसे। अरे भंडारी बेटा, दिमाग उमाग नहीं। हाँ, ऐसे, ऐसे गाइस, ठीक। नीचे को भी लेके जाओ। इसको मैं ले तो हल्कू है। हल्कू है? हल्का के देख, तो मन देख ना कैसे हल्का के। त संगवारी हो, मैं आ गे हव अपन रूम, देख सकथव। अउ आशा करथन आज की वीडियो आप मन ला पसंद आइस होही। त संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुंचे। त संगवारी हो, मिलथन होली मा, तब तक के लिए टाटा, बाय बाय।